जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, फिर से आज हमन एक नया व्लॉग के शुरुआत करत हन। त आज आप मन ला मैं हा मड़वा के कार्यक्रम होने वाला हे, तो आप मन ला मैं मड़वा के कार्यक्रम दिखाहूँ। अउ हाँ संगवारी हो, आप मन पिछले वीडियो में भी देखे हो कि अपघटक के कार्यक्रम होइस हे हमर मामा ससुर के यहाँ, काबर कि शादी से पहली अपघटक के कार्यक्रम होथे, मतलब कि मड़वा गड़ाए के ओकर, मतलब मड़वा गड़थे, ओकर सुबह से ही ओमन अपघटक के कार्यक्रम होथे, ओकर बाद में फिर मड़वा गड़ाथे, है ना। तो चकरी हाथ भी होथे हमर देवांगन मन में, पर चकरी हाथ हो चुके हवे, तो ओमा हमन नहीं पहुँच पाए रहे, तो ओकर वीडियो आप मन ला नहीं दिखा पाहूँ। पर अपघटक के कार्यक्रम ला आप मन पिछला वीडियो में देखे हो, अउ आज आप मन देखहू मड़वा के कार्यक्रम ला। अउ जो मड़वा के कार्यक्रम होथे, ओमा बहुत ही ज़्यादा मज़ा भी आथे। अउ जब मड़वा गड़ाथे, ओमा ढेड़िन, सुहासिन अउ दीदी मन के, बहिनी मन के साथ में ओला गड़ाए जाथे, ढेड़ा सुहासा के साथ में। तो चलो फिर अपन मड़वा के कार्यक्रम ला देखो अउ वीडियो के मजा लेवो। त संगवारी हो, मड़वा गड़ाए से पहली ढेड़िन सुहासिन के द्वारा ना चौक पुरे जाथे, जेला हमर मम्मी अउ बड़ी मम्मी दोनों झन मिल के यहाँ पे चौक पुरत हे। तो दो ठो चौक पुरे हे ना, यहीं पे दो ठो मड़वा मन ला अभी गड़ाए जाही। तो मम्मी मन अभी मड़वा गड़ाए से पहली सब चौक वौक के तैयारी करत हे। अउ देखो, सबो मेहमान मन ह अभी खड़े हे, काबर कि यहाँ पे मड़वा के कार्यक्रम ह होने वाला हे। पूजा पाठ करके वहाँ पे मड़वा के कार्यक्रम ह होही। तो चलो फिर आप मन ह वीडियो के हमर मजा लेवो। एक सिक्का है ना, फूल, ये भी डाल देंगे। हाँ, देखो ना। दोनों चौक के पास मन में कलश मन ला रख डले हवे, जेला मम्मी अउ हमर दीदी ह रखिस हे, अउ साथ में मड़वा गड़ाए के लिए टीपा मन ला भी दोनों मड़वा मन में एक-एक ठन रख डले हे। तो हमर कास्ट मन में मड़वा सिर्फ एक-एक ठन गड़ाए जाथे, मतलब कि जेकर शादी हे ओकर लिए सिर्फ एक ठो मड़वा। अदर कास्ट मन में तो दो-दो ठन मड़वा गड़थे। तो एला सब झन मिलके, जीजा, फूफा अउ सुवासा सब मिलके, यहाँ पाँच झन चाहे सात झन हो, मड़वा ला मिलके गड़ाए जाथे। तो सब झन यहाँ पे पाँच झन हो चाहे सात झन हो, हाथ लगाए हे सब झन मड़वा में। तो मड़वा गड़ाए से पहली ना संगवारी हो, सबसे पहली मड़वा के वहाँ पे कलश रख दे जाथे टीपा के पास में, अउ आरती के थाली में चंदन, गौरी गौरा, दूबी और अगरबत्ती, दिया, धूप, सब चीज़ें साथ में रख ले जाथे अउ पूजा करे जाथे मड़वा गड़ाए से पहली, है ना। तो हमर बड़ी मम्मी हरे जो ढेड़िन सुवासिन बने हे, तो ओहा सबसे पहली पूजा करत हे अउ टीका वीका जो भी गौरी गौणराज में, काबर कि ओकरे सबसे पहली पूजा करे जाथे, तो सबसे पहली गौरी गौणराज के ही पूजा होवत वहाँ पे। तो हमर बड़ी मम्मी पूजा करे के बाद में हमर मम्मी ह करत हे पूजा। तो सब ढेड़िन सुवासिन मन ह अउ जो दीदी मन हावे, ओमन सब झन अभी एक-एक करके पूजा करही, अउ बाकी मेहमान मन हे, ओमन सब बैठ के देखत हे। तो एक तरफ म ढेड़िन सुवासिन मन खड़े हवे अउ एक तरफ मन ह ढेड़ा सुवासिन मन ह, जो सब नेंग करत हे, मतलब कि एक तरफ पूरा लेडीज पक्ष मन हे, एक तरफ पूरा जेंट्स पक्ष मन हेवे। तो यहू मन ह मड़वा ला धर के अभी पूरा खड़े हवय, पूजा पाठ होही, ओकर बाद में फिर मड़वा ला गड़ाही। ये हरे मोर दीदी जो हूम देवत हे। एकर बाद नेक्स्ट दीदी के, ये वाले दीदी के पारी आही। ये देखो संगवारी हो, अब ढेड़िन मन के बाद में सुवासा मन के पारी आ चुके हैं। तो ऐसे ही एक-एक करके हूम देवत जाही, एकर बाद में गड़ियाही मड़वा ला। तो तब तक के लिए वेटिंग। कैसे ना हो? दो, चार, छः। कैसे छः जन धरे? छः जन धरे। भैया देखो, अरे ना देखो ना भैया, भैया। तो संगवारी हो, अब हूम वूम होए के बाद में अब देही हाथा। तो मम्मी सबसे पहले हाथा देवत हे। और हमर फैमिली में तो बड़े मम्मी और मोर मम्मी के जोड़ी तो सबसे बेस्ट। देखो, दोनों बहनी मिलकर सभी कार्यक्रम निपटा देते हैं। त पूजा पाठ तो हो गे हवय। पूजा पाठ करे के बाद में मम्मी ह कुछ पान वान लीस हे, ओकर में साथ में चावल भी लीस हे, पीला चावल अउ पान, जेला चढ़ाइस हे कलश के पास में। तो अभी जो चावल आटा घोरे रहिस हेवे मम्मी ह, चावल आटा, गेहूं आटा, ये तो मोला कंफर्म नहीं हवे, पर ओकर से ही हाथा रही। तो मम्मी सबसे पहली कलश में हाथा लगाइस हे, देखो वहाँ पे रखे थाली में, प्लेट में, है ना, ओला मम्मी ह हाथा लगाथे कलश में। ओकर बाद में लगाही मड़वा में और टीपा में। तो मम्मी ह टीपा में हाथा दे डलिस हे, ओकर बाद में बोलत हे कि अब मड़वा में भी दे करके। तो हमर मम्मी ह मड़वा में भी हाथा दी। तो ऐसी बहुत सारा जो नियम होथे जो हमर छत्तीसगढ़ में होए जाथे। तो आप मन बस हमर वीडियो में बने रहो संगवारी हो। अउ हमर देवांगन समाज में भी का का, मतलब हमर देवांगन मन में का का होथे, शादी मन में कइसने कइसने नियम होथे, वो सबो नियम आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला पूरा पता चल जही। तो ये देखो, टीका वीका भी लगात हे। अब बस मड़वा ला गड़ाए के ही तैयारी हे, काबर कि टीपा म तो डाल डले हवय मड़वा ला, अउ सब झन भी हाथ लगा डले हे, मतलब कि सात झन मिलके गड़ाए जाथे। तो ढेरिन सुवासिन हरे जो हे, जो बड़ी मम्मी हरे हमर मन के, अउ जो ओकर साइड में हे वो बड़े पापा हरे, है ना। तो ये देखो, हाथ लगा डले हवय अउ मड़वा गड़ा डले हे। तो ओकर जो टीपा में हे ओमा मिट्टी मन ला डालत जावत हे। तो संगवारी हो, फाइनली मड़वा गड़ गे, दोनों मड़वा हा हमर मतलब दीदी और भैया के। ये देखो संगवारी हो, दोनों मड़वा गड़ चुके हैं। दूसरा कास्ट में तो चार ठो मड़वा गड़थे, अगर दो झन के शादी होता तो एक ठो शादी में। मड़वा गड़ाए के बाद में थोड़ा बहुत साफ सफाई कर रहे थे दीदी मन ह और बड़े मम्मी मन ह। संगवारी हो, दूसरा कास्ट में तो जब मड़वा गड़ाथे ना, तो फिर एक शादी में दो ठो मड़वा गड़ा जाथे, और हमर कास्ट में देखो, दो शादी होवत हे, लेकिन दो ठो मड़वा गाड़े हेवे। काबर कि हमर में एक शादी होथे ना, तो एके ठो मड़वा गाड़े जाथे, चाहे लड़का हो या लड़की। तो अभी बजत हे 3, तो अभी मड़वा वड़वा गड़ चुके हैं, तो अब लगत हे भूख। तो चलो फिर खाना खाया जाए। ये देखो संगवारी हो, मोर जीजा भी आ चुके हेवे। हमर संगवारी मन से कुछ बोल दे। जय जोहार बोल दे। जय जोहार संगवारी हो। तो मड़वा के दिन में मड़वा के सामने ही खाना खाए जाथे, मतलब सात झन आठ झन जो भी रहा है। तो जिन दिन मड़वा गड़थे ना, वो दिन मड़वा में ही बैठ के खाना खाए जाथे। तो अभी यहीं पास बैठ के खाना खाबो करके बोलत रहिसे। चलो फिर खाना खा लेथन हमन। संगवारी हो, फाइनली मैं खाना खाबर बैठ चुके हूँ। तो गर्मी के कारण पूरा हालत हो गई है पेंट। और यहाँ शोर शराबा भी बहुत ज़्यादा होथे, पता नहीं आप मोर आवाज़ आप मन के पास पहुँच पात होही, नहीं पहुँच पात होही। और सामने में मोर मामा, बड़े पापा मन सब बैठे हुए हैं, देखो। और ये तरफ जीजा, मैं और वो भी जीजा अच्छा रे। फाइनली पत्तल परस चुके हेवे। भाई। बस, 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 बस। संगवारी हो, खाना में दाल चावल और सब्जी सब परसा गे और साथ में है अचार, जो कि मोर फेवरेट है। चलो तो अभी फटाक से खाना खा लेते हैं, एक बाद मिलता हूँ आप मन से। तो मड़वा कार्यक्रम होए के बाद में ही खाना खाए जाथे। तो मड़वा कार्यक्रम तो हो चुके हावय, तो ए तरफ पूरा लेडीज पक्ष मन खाना खाथे अउ अंदर के साइड में जेंट्स पक्ष मन तो ह। संगवारी हो, खाना पीना खाए के बाद में जावत हूँ छोटे मामा के यहाँ, मोर साथ में है भैया, पिंटू भैया नाम है एकर। ऐसे आप मन ला बताना चाहता हूँ, मोर चारों मामा के घर पूरा पावर हाउस में आजू बाजू एक ही मोहल्ला में हेवे। आप मन ला छोटे मामा के घर ला आप मन ला दिखाऊँ। ऐसे तो पिछले वीडियो में आप मन देख चुके हो, छट्ठी के वाले वीडियो बन चुके हैं, पिछला वाले वीडियो। संगवारी हो, मड़वा के कार्यक्रम के वीडियो ह आप मन ला कैसे लागिस हे, तेला कमेंट करके जरूर बताहू। वीडियो मोर पसंद आगे होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लूहू, ताकि जब मोर नवा नवा वीडियो आही तेकर नोटिफिकेशन ह आप मन के पास मा पहुंच सके। उहाँ संगवारी हो, आप मन ला नेक्स्ट वीडियो मा ना चुनमुंदरी के और चुरमाटी के भी वीडियो देखे बर मिलही, तो ओ वीडियो तो बिल्कुल देखे बर मत छोड़हू। ओ वीडियो का अभी बहुत सारा अभी शादी के वीडियो आने वाले हैं, बहुत ही ज़्यादा मजा आने वाला है, एंजॉय होने वाला है। खास करके तो चुरमाटी मन में बहुत ज़्यादा डांस वांस वगैरह हो है, तो वीडियो देखे बर बिल्कुल मत छोड़हू, है ना। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में जल्दी ही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।